देखो, लाइट ऑन कर दो। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, ये देखो रानी, आप मन सोचत हो कि हमन अचानक से कहाँ मिल गए हन करके, तो हमन ह बलौदा बाजार में। तो अभी हमन ह जात हन पलारी अंशा के यहाँ ओकर बर्थडे मनाए बर, है ना, बर्थडे इनविटेशन मिले है तो जात हन बर्थडे पार्टी में। और अभी बस में जाबो संगवारी हो, तो बस स्टैंड में हन हमन, भैया के दुकान में है, देखो मोबाइल शॉप में, है ना, भैया भी है। ग्लास चेंज हो मोबाइल के, पता है, 3 महीना में तीन बार ग्लास चेंज हो गए मोबाइल के। त पटकथस का बरत का? तो चलो संगवारी हो, फिर रास्ता में तो नहीं बोला, वहाँ पहुँच के मिलूँ मैं डायरेक्ट, ठीक है ना। संगवारी हो, बड़ी मम्मी भी आ गए, बाबू भी आ गए। बाबू टाबू, ए, हाय कर, हेलो कर, हेलो, हेलो। कहाँ जात हस बड़ी माँ? आधा रात के पलारी जात। दोनों बहिनी आधा रात को छुपे बर निकले हो। हेलो। Hello guys. कहाँ जा रहे हैं बाबू हम लोग? पलारी। किसके घर जा रहे हैं? बाबू क्या खा रहे हैं? ये देखो मम्मी मन बैठे हैं पीछे। या ते कब के आगे हस? सरसों से। हाँ। वैसने टाइप है थोड़ा से, लेकिन थोड़ा। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं ये दे हंसा के ससुराल, और अभी मैं ओकर बेडरूम में हूँ, देख सकते हो। और मैं भी हूँ संगवारी हो। ये दे, रानी दीदी भी है। ये देखो संगवारी हो, दीदी और जीजू के सगाई के फोटो हरे, फोटो फ्रेम निकलवाए है बड़े से मस्त। यहाँ पे लगही ये वाले दीवार में, अभी फिट नहीं हुआ है। ये देखो संगवारी हो, हमन हा दीदी के लिए साड़ी लेके आए हवन मस्त वाला। ये साड़ी जो है मम्मी के चॉइस के हरे संगवारी हो, बहुत सुंदर कलर रहिस एकर और रेडीमेड ब्लाउज है, देख सकथो, बहुत ही प्यारा लगही एला पहने के बाद। देखो, लाइट ऑन कर दो, मस्त लगत हे एकदम। हो संगवारी हो, रानी दीदी का करत हे? चूड़ी सेट, चूड़ी सेट। हमर घर में ना काकरो भी कुछ भी फंक्शन होथे तो सबसे अच्छा रानी हा ही चूड़ी सेट करथे, है ना, एकदम एक्सपीरियंस वाली हरे भैया। ओ साड़ी कलर ला देखा। तो तारीफ करत हो, खुश तो हो जा। हाँ, thank you बहुत सारा। तो अभी ये वाला साड़ी के मैचिंग पेयर देखो आप कैसे सेट करही, सेट करके दिखाही, मैं आप मन ला दिखाहूँ। देखो कैसे लागत बड़ी माँ? अच्छा लागत है। मन मजा आवत है। अभी मजा कहाँ है? अभी शुरुआत है, शुरुआत है। अभी तो शुरुआत है, अभी बर्थडे पार्टी पूरा जब चलही ना तब बहुत मजा आही, है ना? संगवारी हो, तो अभी मैं और रानी दीदी दोनों के मिलके चूड़ी सेट करत हन। हंसा भी पहनने वाली है blue colour, sky blue colour, तो अभी वही साड़ी के मैचिंग में हमन चूड़ी सेट करत हन। ये देखो, है ना, मोला तो वैसे आए नहीं ज़्यादा कुछ सेट करे बर, तो मैं हा थोड़ा बहुत दीदी मन के ला कॉपी कर लेथव, है ना। देखो तो फिर कैसे लगत हे बताहू आप मन हा। तो संगवारी हो, यहाँ पे पूरा परिवार एक साथ बैठ के बर्थडे गर्ल के इंतज़ार करत हे। और चलो मैं आप मन ला डेकोरेशन दिखा देत हूँ। ये देखो केक ला, देखो कितना मस्त दिखत हे। Happy birthday to you. परिवार के पहली सदस्य, सदस्य पहले। बड़े बड़े पे जूता बताऊं। सब्सक्राइब करें, लाइक करें, फॉलो करें। बोलना था। बोला तो हनगा। बोला था। ले, बोला था। चल, सुनावत नहीं। Happy birthday to you. हाँ। छोड़ के आगे होते। तो संगवारी हो, यहाँ पे देख सकथो आप मन ह, मैं, मम्मी और बड़ी मम्मी तीनों झन साथ में आरती करत हन। और मैं ह यहाँ पे देख सकथो टीका लगावत हो, है ना। तो चलो संगवारी हो, आप मन म्यूजिक के साथ वीडियो के मजा लो। जय लक्ष्मी माता। मैया जय लक्ष्मी माता। गाना बंद करो ना। तुमको निस दिन ध्यावत, मैया जी को निस दिन ध्यावत। तो यूट्यूबर मन के कुछ होने वाला है बिलासपुर में, कहाँ मीटअप, मीटअप होने वाला है? Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. वाह, केक के अंदर सरप्राइज गिफ्ट। आप पहनाओ ना। लाइट ऑफ हो गया क्या इधर? तो संगवारी हो, अब मोर बारी दीदी ला केक खिलाए के, तो चलो मैं भी खिला देथों। तो संगवारी हो, अभी रूम में आ गे हमन ह, बर्थडे सेलिब्रेशन हो गे, अब खाना पीना चली, तो जात हों मैं ह बाहर। चलो चलो बाबू आ जा, ए बाबू चल खाना खाना। ये देखो, यहाँ पे खाना पीना चलत हेबे, है ना, सब पूरा परिवार एक साथ बैठ के यहाँ पे खाना खावत हे। जीजू। गाजर है, नींबू है। कहाँ है? अरे सॉरी यार, गाजर नहीं। आने वाला है, आवत है रास्ता में। ये सफेद नहीं, ये नहीं चाहिए मेरे को, ये नहीं चाहिए, ककड़ी बस दे दो। तो संगवारी हो, खाना पीना जो है हो गया और मैं अभी रूम में आके लेटे हूँ, है ना। आज के दिन जो है बिल्कुल भी दिन में मैं सोए नहीं हूँ, आराम नहीं करे हूँ, तो मोला एकदम से थकावट लगत हे, कारण कि मोला आदत है दिन में सोए के। और चलो बैठ के बात करथों। संगवारी हो, आप मन ह एक कमेंट हमेशा करथो कि मतलब दीदी तेहा ऑरेंज सिंदूर क्यों लगाथस, रेड सिंदूर लगाए कर, ज़्यादा अच्छा लगही ऐसे करके, है ना। तो रेड सिंदूर मैं इसलिए नहीं लगाऊँ संगवारी हो, क्योंकि हमर में ना 1 साल तक ना, शादी के बाद 1 साल तक ऑरेंज सिंदूर ही लगाना रहिथे, है ना। और काबर कि एला मेन असली सिंदूर माने जाथे, लाल सिंदूर नहीं लगाए। तो 1 साल बाद फिर लाल सिंदूर लगा सकत हन, ठीक है ना। ओकर वजह से अभी नया नया में ऑरेंज सिंदूर ही लगात हूँ ना। और आप मन के ऐसे ही बहुत सारा कमेंट वगैरह आवत रहिथे, तो मैं हाँ रिप्लाई ऐसे ही ज़्यादा कमेंट जो आही वो चीज़ के रिप्लाई मैं करत जाहूँ संगवारी हो, है ना। और आज दीदी के बर्थडे सेलिब्रेशन के व्लॉग आप मन ला कैसे लगिस कमेंट में बता दो, ठीक है ना। और कमेंट में आप मन हा दीदी ला बर्थडे विश भी कर दो संगवारी हो, हैप्पी बर्थडे करके। ये देखो संगवारी हो, बर्थडे गर्ल आगे। इतनी बारात हो नोनी। जय जोहार कह दे सब झन ला। संगवारी हो, आप मन कमेंट करथो ना, मोला बोलथो कि ए तेहा हंसा के वीडियो काबर नहीं बनास कहिके, ओकरे से पूछ लो संगवारी हो, काबर नहीं बनाओ तेला। वो मारथे मोला, तेकर सेती नहीं बनाओ ओकर साथ वीडियो, है ना। वो देखो। हाँ, तो संगवारी हो, सब कोई अच्छे से बर्थडे विश कर दो कमेंट में भर भर के, बर्थडे, हैप्पी बर्थडे बोल दो, ठीक है ना। और अपन प्यार, मया, दुलार और आशीर्वाद ऐसे ही बनाए रखो संगवारी हो। लाइक, शेयर, कमेंट करे बर कह देना, आज तोर बर्थडे। कर देना like, share and comment. Birthday gift हरे संगवारी हो, लाइक जरूर करो, ठीक है ना। चलो संगवारी हो, आज के जो बर्थडे सेलिब्रेशन वाला व्लॉग है ना, वो बस इतना ही रही। आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, शेयर कर दो अपन चैनल के, सॉरी, शेयर कर दो अपन व्हाट्सएप के स्टेटस में। तो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, भूमि। हाँ। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।